सत्संग में सारा समाज सकल समाज जुटल बा सत्संग में। तो सबसे पहले हमका ब्रह्म बाबा के जयकारा बना दिया और तब आगे के प्रसंग हम चालू करतानी। तो बोले के ब्रह्म बाबा की जय, सकल समाज की जय। तो कहे के मतलब सबसे बड़ा मुद्दा ये बड़ा बा खाना पर कि कौन चीज़ खाए के चाही कौन चीज़ ना खाए के चाही। तो मीट मछली मदिरा ये सब ना खाए के ई गरिष्ठ भोजन हो। ई खइला से आदमी के बुद्धि भ्रष्ट होला, नरक में जाला। इहे मीट मछली खइले रहे रावण माँ तो ओकर बुद्धि भ्रष्ट हो गई रहे। ई तो रउरा लेकिन सुनले होखे लगी जी, ई तो रउरा लेकिन सुनला ही बानी। ऐसे हमरा कहे के मतलब बा कि जितना रउरा शुद्ध भोजन करें, जैसे कि शुद्ध भोजन दही दूध घी ये सब करे के चाही। आ बैगन कुहारा लौका कोबी जितना होला ये सब ना खाए के, ये सब पंडित ब्राह्मण के दान कर दिया। बाबा तो ना खा तो केना फैन चली हमनी तो पानी ना खा, पनीर खा, दूध खा, दही खा। आई जितना तू दान करबा हमरा के उ तहरा अंश में जाई पड़ी आ तार बाल बच्चा फुलाई रही। किएंग भाई बाबा अंश में तो हवा हमेशा पूर्वे बहता पछा बही तब न। आज रात 12 बजे से बबुआ पछुआ घूम जाई, चिंता मत करियो। हमें जा कहतानी ई हम रेख तब फिर काल के प्रसंग दोसर रही। अब हमने का फिर अपना अपना घरे चले के या कल यही टाइम में फिर ब्रह्म बाबा तरोरा लगी जुट जाए लगी, साड़ी कपड़ा रुपया अनाज पैसा लेके जुट जाए लगी। आ फिर सत्संग होई आ प्रसाद काल्हे मिली। तो चल तब बोले के जयकारा ब्रह्म बाबा की जय। जय हो बाबा, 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 जय हो बाबा। बोलन त नहीं बाबा खुश रह। अरे रात भर का जागरण से देह मरमरा जाता, कुछ खा लिया। सुना तारू हो का कहतरी खाना लिया खाना। ठीक बा। बुढ़वा हमरा के मिजाज उतार देले बा, बैठेला वो जगिया अब मिजाज उतार देले बा एकदम साफ। जय हो भगवान। ले आओ धर खाली कहतनी कि जजमनिका में से बैगानवा आई रहो तो ना बनौलू हो। रहुआ तो सत्संग में कहत रहनी हो कि बैगन है कोबी आलू ये सब ना खाए के, तो हम उठा के ले जाके खादर पर बी गई हो। भाग चपाट कहीं का हम अपना घर खातिर कहतनी हो, आकि जजमान लोग खातिर कहतनी साफा जिंदगी भर चपाटे रह जेबू।